कुण? भगवान सूर्य। अरे। नव शीश 18 सरण, जीव तीन भुज च्यार। च्यार। और तुलसी तांको सिमरिये, तां बिना घोर अंधार। नव माता। हाँ। तीन जीव। अरे। सूर्य भगवान है। हाँ। रथ में घोड़ो है, घोड़ो तो एक है। अरे। लेकिन उणने माता हात है। हाँ। जिणने सप्ताल घोड़ो कह्या करे। अरे। और एक उणरो रथ हाके सारथी। हाँ। एक माथो उणरो, किता? दो। हाँ। और एक सूर्य भगवान रो माथो। अरे। ये तीन। हाँ। जीव तीन हो गया। अरे। और नव शीश 18 सरण, जीव तीन भुज है च्यार। च्यार। और तुलसी तांको सिमरिये, तां बिना घोर अंधार। धरती रे माथे सूर्य उदय नी हुवे तो अंधारो रहे। हाँ। और प्रभात रो मंगल आरती रो टाइम हो। अरे। ब्रह्म मुहूर्त रो टोणो हो। खमा। अन कोई जागण में गया नी अठे उठन। हाँ। मोटे दिन तो हमें उगण आलो, खासी देर होगी। हाँ। जड़े है समसेठ रे कानों में आवाज गई। गई। समसेठ के दिन उग्या, आ कऊं भला? मने ठा ई कोनी है। समसेठ दौड़न गई कोसरी कने। अरे। के कोसरी मासी, दिन उगे, हाची बात है, कूड़ी बात है? हाँ। कोसरी के बाया, मैं तो दिन उगोड़ो देखियो कोनी। तो किने पूछो? के अपणा बूढ़ा माजी बैठा। हाँ, बड़ा ने पूछो। बड़लो रे ऊंधी लटक्या करे बागलो। अरे। बागल ने जान पूछ्यो, माजी, दिन उगे, हाची बात है, कूड़ी बात है? अरे। वा के मैं तो बूढ़ी होगी, बर 95 लिया, मैं दिन उगोड़ो देखियो नी। तो किने पूछो? के अपणा राजा है, उणने पूछो। अरे। तीन ही मिल गई गुगू राजा कने। खमा। गुगू राजा ने दिन उगे पछे दीहे कोनी। औंधे औंधे मेले दिन कणो उगे। अरे। औंधे री लकड़ी औंधे पकड़ी, घड़िया उजड़ जाय। जाय। कर रीस समसेर सड़ी, सुण कोसर मेरी बात। बात। और दुनिया के दिन उगसी, हमें भोर भई परभात। परभात। अरे भोर भई है परभात, सुण मेरी बागल दादी। दादी। तीनों मिल मतो कियो, गया गुगू री गादी। गादी। बिन देख्या बातड़ी मैं कैसे कह देत। अरे। और तुम तुम्हारे घर जाओ, दुनिया रे सचपेत। अरे दुनिया रे सचपेत, औंधले धूम मसाई। अरे। अरे कहे कबीर सतगुरु बिना गहलो सूझे नाई। गहलो नाम रस्ते रो है। अरे। गुरु महाराज बिना रस्ते री जाणकारी वे नी। वे नी। अरे। क्योंकि दो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख राम रटे। अरे। चतुर्भुज की ऐसी महिमा, शंख चक्र गदा पदम धरे। अरे। अरे अजामील गज किनका तारी, बैकुंठों में वास वसे। वास वसे। अरे दो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख राम रटे। दो घड़ी रो अंधारो हुवे। हाँ। अन उठन मुंडे हूँ राम जी रो भजन कियो हुवे। अरे। एक नाम परो लो। हाँ। तो सहस नाम अपणे खाते चढ़े। जुड़े है। सहस कह्या करे 1000 ने। हाँ। एक मुंडे हूँ नाम ले तो 1000 नाम अपणे खाते चढ़े। हाँ। क्योंकि प्रभात रो टाणो हुवे, ब्रह्म मुहूर्त रो समय हुवे, भगवान रो सीधो कांटेक्ट हुवे। अरे। इण वास्ते क्या हुवे? खमा। तो के किनी है आ बात? हाँ। हाची है, कूड़ी है? अरे, किनी आ जाण होयोड़ी है। होयोड़ी है। महापुरुष बड़ी सुंदर लेखनी लिखी और कहवे, आठों ही पौर दुनिया ने लूटे, सुख भोगे शरीर। अरे आठों ही पौर माया में हारे, वो बण बैठो पांचों पीर। अरे। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। तीर। जिण रे बाण लागा गुरु गमरा, उणे मार लियो मन मीर। अरे। अरे फकीरी लागा नहीं है शब्दों रा तीर। हे भगमा रंगिया मन नहीं रंगिया। अरे। अरे छूट रह्यो सब सीर। सीर। ओ घर त्याग बहु घर झेलिया, नहीं बुद्धि नहीं धीर। धीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। तीर। जिण रे बाण लागा गुरु गमरा, उणे मार लियो मन मीर। अरे। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। के भीतर में भरमों रा कीड़ा, बारे बणियो है फकीर। अरे। अरे भीतर में भरमों रा कीड़ा, बारे बणियो फकीर। अरे ए हाल है फकीरों रा झूठा, कोई संत वो तो कर दो धीर। धीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। तीर। जिण रे बाण लागा गुरु गमरा, उणे मार लियो मन मीर। अरे। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। धन सुखराम मिलिया गुरु पूरा, योगी मस्त फकीर। अहीं धन सुखराम मिलिया गुरु पूरा, योगी मस्त फकीर। अरे मस्त दीवाना ज्यारे लागे नहीं बाना। अरे। अन ईश्वर रहत सदीर। सदीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। ईश्वरदास जी महाराज। अरे। एक तो अपणे अठे ईश्वरदास जी हुआ। हाँ। बादरेश गांव में। और एक ईश्वरदास जी हुआ जोधपुर आगे है, बिराई गांव है। हाँ। जिण गांव रा प्रवीण संत हुआ। अरे। अपणे अठे तो ईश्वरदास जी महाराज दो जणा है, मरियोड़ों ने सजीवन करिया। हाँ। ईश्वरदास जी है, पहलो नाम परमेश्वर रो, जग मंडियो है जोय। जोय। नर मूर्ख समझे नहीं, पछे हरि करे जकी ज होय। होय। कहे, सांगा जल थल ऊपरों ईश्वर तणी है आवाज। आवाज। अरे सांगा जल थल ऊपरों ईश्वर तणी आवाज। अरे। अरे बेगो आ बळन कर कोंबल बख्शण काज। काज। ईश्वर घोड़ा हाकिया भवसागर रे मांय। मांय। अरे ओ तारण वाळो तारसी, साईं पकड़ी बांय। बांय। अरे महाराज। लिखे। अरे। चंदन ऊगो हरि रे बाग में, हेली हरख रही बन राय। राय। ओ तपसी भले ही ऊगियो, आवे सुरंगी वास। वास। आप तरे अवरों ने तारसी, दया घणी घट माय। घट माय। संतों कीधे संत री हेली, ए आवागमण मिट जाय। एक है सज्जन पुरुष, गुरुमुखी आदमी हूँ और एक चंदन हूँ दृष्टांत दियो महात्मा। अरे। और नुगरे आदमी हूँ ने बोड़े हूँ महाराज दृष्टांत दियो। खमा। केवे बांस उगो है, पर्वत उगो पापी बांसड़ो, हेली थरक रही बन राय। राय। है पर्वत उगो हे पापी बांसड़ो, हेली थरक रही बन राय। अरे। अरे ओ कपटी क्यों ऊगियो, कपट गांठ घट माय। माय। अरे आप बले अवरों ने बाळसी, अग्नि घणी घट माय। घट माय। और संगतों कीजे संत री हेली, आवागमण मिट जाय। मिट जाय। अरे महाराज। दव लागो डर डूंगरों, पछे मिल गई झाळो झाळ। झाळ। बोड़ो है घणो वे न, जठे आपस में टकरी जणो आग पकड़े। अरे। ज्यों है दव लागो डर डूंगरों, हेली मिल गई झाळो झाळ। झाळ। नुगरा पंखेरू सब उड़ गया, उठे हंसा बैठा आय। हंस आन बैठो। हाँ। वो चंदन है मुंडे हूँ बोलने केवण लागो हंस ने। बळतो चंदन मुंडे बोलियो, थे क्यों बळो हंसराज? राज। अरे म्हे बळों हों पोंख्यों बायरा, मोरी जड़ों है प्यालों रे माय। ए भाई थारे पोंखों है, थूं उड़ने अठूं जा परो। हाँ। थूं मोरे भेळो क्यों बळे? अरे। वो केवण लागो, फळ खाधा पत्ता मरोड़िया, म्हे अठे रमिया डाळो डाळ। डाळ। फळ खाधा पत्ता मरोड़िया, रमिया डाळो डाळ। अरे। अरे थे बळो न म्हे ऊबरों, पछे जीवणो किताक काळ। काळ। संतों कीजे संत री हेली, आवागमण मिट जाय। म्हे अठे रमिया घणा डाळो डाळ। अब म्हे तो है ऊबरों, थे बळो जणो पछे म्हे ऊबर ने कहूँ धोळो दिन कर। अरे। हंस और चंदन नो आपस में असला जी प्रेम देख खमा। भगवान इंद्र मेहरबान हुआ। अरे। पाणी री पोठों पड़े। हाँ। हंस चंदन रो प्रेम देखने पछे दूधों रा बूटा मेस। मेस। हंस चंदन रो प्रेम देखने दूधों रा बूटा है मेस। अरे। अरे केवे है कबीर सा धर्मीदास ने, उठे नित नित नवला नेस। अरे संगतों कीजे संत री हेली, आवागमण मिट जाय। मिट जाय। अरे महाराज। एक बार देव ऋषि नारद भगवान मृत्यु लोक में पधारिया। अरे। और एक कोई हेठ और एक गिरजा ने अलख अलख किया। अरे। वो सेठ गयो, आदर सम्मान कियो। अरे। अब वो है बढ़िया हगड़ी सेवा करी। हाँ। हमें जितरी बार भगवान आवे मृत्यु लोक में, इतरी बार ही उण हेठ और घिरे जावे। जावे। क्योंकि प्रेम रो बंधन एक एड़ो अटूट बंधन है। हाँ। जठे मन लाग जावे ना। अरे। पछे तो ए मिलियो टाल नशो नी वे। हाँ। हमें जितरी बार आवे, इतरी बार उण हेठ और घरे जावे। हाँ। तो अपने में बूढ़ियों री कहवत है। अरे। कि भाई रोज रोज भेळा रहो नी, हाँ। मुंडे रो लोही परो मळे तो सुख दुख री बात कर सको। कह सको। वो हेठ के बापजी, थे भगवान उठे कदी जाओ? हाँ, विष्णु द्वार। तो के रोज उठे तो मारी हथाई वे। हाँ, उठे। रोज सभा वे, उठक बैठक उठे। हाँ। तो बापजी एक बात मारे पूछनी। अरे। काई पूछनो बता? खमा। के बापजी मारे बीजो कोई कमी कोनी। हाँ। पण हेर माटी री कमी है बापजी, टाबर कोनी। हाँ। अरे घणी पूछूं, आ बात क्यों नी पूछूं? थारू मारो प्यारो चेलो। अरे। काले थारे पूछना आऊं। हाँ। भगवान विष्णु द्वारे गया। अरे। विष्णु भगवान बिराजिया, विष्णु भगवान ने के बापजी मारे एक मृत्यु लोक में हेठ मारो सेलो है। हाँ। उने बापजी टाबर कोनी। अरे। भगवान विष्णु के ओ डिपार्टमेंट ऊपर कने कोनी। तो? ओ खातो है कोनी। हाँ, तो? तो कने बेदाता कने। हाँ। तो बुलाओ बेदाता ने। अरे। बेदाता ने बुलाया, बेदाता आपरा चोपड़ा देख्या। खमा। और बेदाता चोपड़ा देख, हाँ। क्योंकि उण मृत्यु लोक रे सेठ रे किस्मत में बेटो लिखियोड़ो है नी। है नी। अरे। भगवान नारद आया मृत्यु लोक में, उण सेठ रे घरे गया, सेठ बड़ो राजी हुयो। हाँ। कि आज तो भगवान मारे बात पक्की पूछन आया है। पूछन आया। कि बापजी थे मारे बात पूछी? अरे। कि भाई भगत पूछी, पण थारी किस्मत में बेटो लिखियोड़ो है नी। सेठ विचार कियो रे, एड़ा ही कोई कर्म किया। हाँ। भगवान ने धन रो रुखवाळो दियो कोनी। अरे। कोई बात नी, ओ तो जमारो हुधारो। हाँ। मोटे मणियों री माळा लीनी हाथ में। अरे। भगवान रो भजन करे। खमा। और भगवान नारद पाछा बैकुंठपुरी में गया है। अरे। अन माह पूरो महीनो। हाँ। अन रात रो मूसलधार बरसात पड़े। अरे। अन माह रे महीने बरसात वे ने काई कहो पे? मावठो। मावठो। हाँ। मूसलधार बरसात पड़े। अरे। देखो गांव री गलियों में 3-3 फुट पाणी बहे। बहे है। अने भाकर री खड़ा में कुटिया बणियोड़ी घास फूस री। हाँ। महात्मा कोई तपस्या करे। अरे। अने वो माथे झड़ लागो, देखो पूरो धूणो भरीज गयो पाणी। अरे। आधी रात रो टाइम होयो ने महाराज ने चिलम री बायड़ आई। खमा। तो ए माचिसों न लाइटर ए तो हमें वापरिया। हाँ। ते बूढ़ियों ने पूछो। अरे। बाजी कुर्सी लेन पाड़ोही उठे लावण ने जावणो पड़तो। उधारो। अन लुगाई री आई पेसोण होती, सूले रो बायदी न पळी डेरो पाणी। पाणी। ओ कदी ए सतीवत लुगा कदी भीतर को देते। हाँ। महाराज ने बीड़ी री बायड़ आई, महाराज के बाजी हळगाऊं केणो। हाँ। हैंग धूणो ही पाणी भरी गयो। अरे। महाराज उण यहीं शहर रे, उण गांव रे मों फरे। खमा। आवाज लगावे, एक थेपड़ी दे, उणे एक बेटो, दो थेपड़ी दे जके रे दो बेटा। दो बेटा। अरे। जेड़े जिणने तृष्णा लागोड़ी वे, हाँ, उमंग। उणने रात रो नींद आवे कोनी। अन का पछे नव जणों ने रात रो नींद आवे कोनी। एक तो झूठ बोलण री आदत हुए। हाँ। अन दिन में एक बार मुंडे हूँ झूठ नहीं बोले, जेड़े उण मिनख ने नींद आवे कोनी। अन का पछे असरा जी आगी पासी करण री आदत हुए। हाँ। जके रे कासड़ो करण री आदत हुए। अरे। अन दिन में अठी री टपाल अठी ने नी दे, जेड़े उणने नींद नहीं आवे। अन का पराई फोन में परो जावे, अरे। तो एक दिन नींद आवे कोनी। अन या पतिव्रता लुगाई हुए, अरे। अन उणरो घरो धणी बिसुड़ जावे, हाँ। तो उण लुगाई ने रात रो नींद आवे नहीं। अन या मोंगीलाल घणा आवता। अरे। माथे कर्जो घणो हुए। हाँ। उण मिनख ने नींद आवे कोनी। हाची बात। हाची। हाची कटे पासा देवा री नीत हुए तो, नी तो हूँ तो बोला ही फटाट कोंडे। अरे। अन या खने घणो धंधो हुए, अरे। उण मिनख ने नींद आवे नहीं। अन या घर में बेटी हुए मोटी, खमा। अन बाप री सामर्थ्य नहीं हुए उण बेटी ने परणावण री, हाँ। उण बाप ने रात रो नींद आवे नहीं। और या सूर्य अस्त रो टाइम हुए, दिन बधवा रो टाइम हुए, जिके रे घर में भोजन नहीं बणतो हुए, अरे। तो भूखों ने नींद आवे कोनी। कई कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धरिया, भोग पराई होंस रे बाला बीसड़िया। अरे। अरे बहु रणो बहु धंधारती मोटी धी घरां। खमा। अरे सांझ पड़े कुणी नी सड़े, नींद फिटी कोई नव जणो। नव जणो। अरे। तो जिणने तृष्णा लागोड़ी वे, जिणने उमंग लागोड़ी वे, हाँ। उणने नींद आवे कोनी। हेठोणी वा जागती, हेठोणी हेठों ने जगाया। हाँ। कि बारी कुण हेला करे गली में, एक थेपड़ी दे तो एक बेटो, दो थेपड़ी दे तो दो बेटा। हेठ के बोली बोली हुई जाए, बाबो खने कहूँ से मोने। हाँ। देखो बेटा परा दे। अरे। अरे हेठोणी कह्यो, खर्चो कहूँ लागे मारे अठे, थेपड़ियों घणी पड़ी। हाँ, पिंडारा तीन है। तीन पिंडारा करियोड़ा। हाँ। के थारो जीव नी रहे तो जा, देन आव री। हाँ। हेठोणी गी, दो थेपड़ियों महाराज ने झलाई। अरे। महाराज रे दिल हूँ आई शब्द निकलियो, संतों रा वचन कदी खाली जावे नी। जा बेटा, आज हूँ नवे महीने थारी दो गीगिया होई। होई। रघुकुल रीत सदा चली आही, प्राण जाही पण वचन नहीं जाई। हवे आई नवे महीने तो है, हेठोणी बेळो होयो, बेळो असरा जी दो गीगिया होया। ठीक। फूटरा। हाँ। अब हेठों ते कमी क्या नहीं, होने रा पालणा, रेशम री डोरियां। डोरियां। अन बीच में हेठोणी बैठी, घड़ी तो इण पालणे री डोरी खोंचे ने घड़ी इण पालणे री डोरी। पालणे री। तो देव ऋषि नारद भगवान पधारिया। हाँ। नारद भगवान मृत्यु लोक में आवता जणो तो उण हेठ रे घरे जावता। हेठों रे घर रे मों पड़न ढूका न टाबरों ने हींडता दीठा न भगवान एकदम ब्रेक लगाया। अरे। के रे बीजे रे गांव में घर में आयो रो, कहूँ बात? बात कोई है? जड़े तो हेठ दौड़िया, हमें बावजी पधारो, पधारो। हाँ। अरे कहूँ पधारो है, टाबर किणना लायो, सोरी करण लायो? खमा। के बावजी किणी सोरी को कीनी। हाँ। ए तो दो थेपड़ियों रे बदले मिलिया। मिलिया है। उण टाइम भगवान नारद उठूं रवाने होया, वो हेठ हेला करे, बावजी ऊभा रो, थारे कोई चा, कॉफी, कोई ब्रेकफास्ट, नाश्तो बणाऊं। हाँ। के तू मने जावा दे। अरे। गया बैकुंठपुरी में जा भगवान विष्णु लड़ना मोंडिया। अरे झगड़ो मोंडियो। झगड़ो मोंडियो, मारे मृत्युलोक में एक ही सेलो है, वो ही थाने बावजी हावे कोनी। हाँ। भगवान के रे एड़ो नारद होयो कहूँ, रियो बळे एड़ो काई? हाँ, दोते क्यों करे? के बावजी तो के थे कहता ने उणने किस्मत में बेटा लिखियोड़ा कोनी। हाँ। मारी आंखों दो पालणे में टाबर हींडतो देखन आयो, प्रत्यक्ष ने प्रमाण नी कोई जरूरत है नहीं। भगवान विष्णु के रे नारद, आपों ऊपरला घणी बैठा, किणी दीधी आवेला। हाँ। कि आपों ऊपर भळे कोण है? अरे। के घणी बैठा रे। खमा। यूं करतो 10-15 दिन महीनो निकलियो। हाँ। वा बात पोंतरे पड़ी। अरे। अन भगवान विष्णु दियो यूं पेट रे हाथ। काठो। काठो। हाँ। अरे नारद, मारे हा निकळे। हाँ। है कि मारो पेट दुखे, मारो हा निकळे। हा निकळे। के बावजी थारो पेट ठीक कीकर वे? हाँ। के जीवते मिनख रो काळजो लावे तो मारो पेट ठीक वे। ठीक हो जाओ। भगवान नारद के बावजी ठहरो, बस इयो गयो ने इयो आयो। हाँ, 2 मिनट ठहरो। भगवान नारद आया मृत्युलोक में, हागे गांव रे मों, गांव री गलियों में फरे। अरे। के भगवान रो पेट दुखे रे, कोई काळजो काढ़ दो, भगवान रो पेट दुखे, कोई काळजो काढ़ दो। अरे। हमें काळजो काढ़ कुण देव? ठीक। अरे 500 रुपया नोट छूटो करावणो, मिनख तो छूटा पया को दे। उधार ही को दे। हाँ, काळजो कुण दे? हाँ। उण टाइम भगवान वे हागे संत मिलिया। अरे। अरे नारद जी, यो दौड़ो कीकर रो? के दौड़े कहूँ, भगवान रो पेट घणो दुखे। हाँ। जको के जीवते मिनख रो सहीजे काळजो। काळजो। महाराज सुरो निकाल छड़ काळजो सी लीजा लीजा भगवान रो हा निकल जाए। अरे। वो काळजो ले नारद भगवान गया बैकुंठपुरी में। हाँ। भगवान विष्णु के रे नारद, मारे तो पेट टूटने थू गयो जे ठीक हो गयो। हो गयो। ओंटा आवणा मिट गया। हाँ। हमें थू जठूं काळजो लायो है, हाँ। उठे पाछो देन आव। देन आव रो। भगवान नारद पाछा दौड़िया, महाराज ने गोते जोइन लिया। अरे। के बावजी भगवान रो पेट हो गयो ठीक। हाँ। हमें थारो काळजो तो जठे पाछो फिटिंग कर दो। फिटिंग करो। महाराज के भाई दिया हुआ दान हम वापस में नहीं लेते, ले जाओ किसी पंछियों को सुगा दो। अरे। नारद भगवान पाछा गया। विष्णु भगवान पूछ्यो, नारद कीकर? हाँ, कई याद आयो? के बावजी कीकर? हाँ। के कीकर कहूँ रे गेलिया, काळजा देवणी ताकत राखे, वे बेटा देवणी ताकत राखे। राखे। ये जो काळजो थारे कने को तो रो तो फिर गयो मृत्यु लोक में। हाँ। थू ही काढ़ दे देतो। अरे। तो संत वे है, हाँ। जो कि संत है, रेख में मेख लगावणो केवल दुनिया में संतों रो काम है। अरे। इन वास्ते महात्मा, आ तो आपणे खोसा तोण लागोड़ी। हाँ, लागोड़ी। पछे वा रावळे वाली कोई ढोली गयो ढोल बजावणे रावळे। ठीक। अने अठे तो बरसात हरू होगी। हाँ। तो हमें तो कहूँ प्लास्टिक वाली पुड़ियों आ गई। हाँ। पहला तो खाल रे हूँ मंडीजतो ढोल। हाँ, हाँ, ढोल। इने के रे ढोल भींज जाई, हरदी जाई। हाँ। ढोल पछे बाजेला कोनी। हाँ। अन रावळे ओळबो दे। अरे। ने मेन मेमोण किती देर रावे। अरे। थोड़ी देर में हमार बंद हो जाए। हाँ। भाकरी खड़ा रे मोय खबा बणियोड़ी हूँ, खबा रे मोय जान वो बह गयो, धके मेल दियो ढोल। ढोल। बरसात रिम झिम, रिम झिम बरसात बरे। अरे। वा खबा होती सेर री। अरे। सेर कठूं बेड़ो भींज तो आयो। हाँ। धड़बड़ाट करतो। हाँ। मो बड़ियो वो ढोल आपड़ियो माथे रे बाजियो धबीड़। अरे। अने सेर लगायो बैक गेर। रिवर्स। और दौड़ियो जावे, हमें हियाळ मिलियो के मामा इयां दौड़ो कीकर? हाँ, दौड़ो कीकर? के दौड़े कहूँ रे, कोई प्लॉट माथे कब्जो कर दियो। हैं के कोई धबीड़ बरगी मो। हाँ। के बड़ी बड़ी धबीड़, हालो मामा पाछा। हूँ आने बताऊँ। हमार हालो। हाँ। अब वो हियाळ ने शेर पाछा गया, ढोली के एक तो शेर पाछो आवे ने एक पळा भेळी कर देना। हाँ, भेळी पळा कोण है? उणने शेर ने डर हो, आगो बैठो ने वो हियाळ नजदीक जान बैठो। अरे। ढोली बैठो ढोल माथूं लियो पादरोणो। हाँ। ने कोई काकरो लेनियो फंडायो। हाँ, कोन रे? कोन रे कनूं निकलियो ने बाजियो तूं तट। अरे। अने हियाळ शेर हूँ धकी दौड़े के धबीड़ कोनी, मो बड़गी तूं तट। तूं तट। है के तूं तट बड़गी। अरे। जड़े गूंदे रे झाड़ माथे कोई बोंदरो गूंदा खावतो। अरे। बोंदरे के आज मोमो ने भणेर दौड़ो कीकर? अरे। के दौड़े कहूँ रे, किनी प्लॉट माथे कब्जो कर दियो, कोई बड़गी मो धबीड़। हाँ। हियाळ के धबीड़ को बड़ी, मने हेंग ठा, मो बड़ी हुई तूं तट। तूं तट है। अने बोंदरे के रे लड़ो मती, मारे भेळा हालो। हाँ। मने डोकरे हनुमान जी रो भाव आवे। हाँ। हमार थोरे बताऊं। हाँ। हालो, हमें शेर ने हियाळ तो डरता आगा बैठा। अरे। बोंदरो जान उण खबा रे माथे बैठो। खमा। देवयोग ऊं कोई ऊंदरे रो बिल हो। हाँ। रेत झर झर न बैठो बिल आर पार हो गयो। अरे। जोग ऊं पूंछ गी परी बेड़ी मो। हाँ। अन ढोली 3.5 ओंठा लगे हाथ रे। अरे। पूंछ रे। हाँ। अन पछे वो मोट बैठो बैठो थोड़ो थोड़ो तोणे यूं पूंछ। हाँ। तो बोंदरो दांत भीड़े ने ऊंचो ऊंचो हुए। अरे। भळे तोणे ऊंचो ऊंचो हुए। अरे। देखी भाई हमें भाव आयो जो कहीं कहे। कहे। जड़ बेटे लगायो जोर। अरे। तो पूंछ हाथ में ही रही ने बोंदरो तो जावे दुई हूँ धके। अरे। अरे के भाव पड़ियो के तो कहता जाओ के, अरे। कयोड़ो है कोई धबीड़ है ने कोई तूं तट है, मो बड़ियोड़ी खोसा तोण। खोसा तोण है। अपनी खोसा तोण मिटे कोनी। अरे। जणो हरिराम जी महाराज के खमा। के ब्रह्म मिलन रा पटा लिखाया, दिल विष ऊगो भाण। भाण। ऐ ब्रह्म मिलन रा पटा लिखाया, दिल विष ऊगो भाण। अरे। अरे हरिराम गुजड़ियो बोले, मने सतगुरु मिल गया सुजाण। सुजाण। अरे फकीरी जीवत जले है मसाण। कर लेणा निरसाण, फकीरी जीवत धुके है मसाण। मसाण। मन की लकेश अवलिया, तन की लकेश पीर। मन तन री दोनों लिखे, जिणरो नाम फकीर। हद की लकेश अवलिया और बेहद लकेश पीर। हद बेहद दोनों लिखे तो जिणरो नाम फकीर। तो कहे तो 2 महीना पहला मारे लटूरे जी ने परणाया ने उओ रे घरे हूँ। घरे हूँ है। इने ऊभी ऊभी ने री आई रे मारे हऊ ने मारे हो रे, केड़ो नाम राख्यो लटूरो। हाँ। री खान होई रवो ने। अरे। जद दे कोई बैकुटी आवे, चार जणा धके ने चार जणा लारे, ए भाई ऊभा रो। डबो, डबो। के डबा ने कहूं करी बाया, आदमी हो खत्म हो गयो ने लेन जाओ। हाँ। के इनो नाम कहूं तो? अरे। के इनो नाम तो अमरो, अमरो। अमरो। इने ऊभी ऊभी विचार के नाम अमरो हो। हाँ। जणो मरियो कीकर, अमर रहणो चाहिए। हाँ, गिया कीकर।